संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन हन अभी साले टोला में आ गे हन। अउ आज हे चारू के बर्थडे। चल चल, आज मोर बर्थडे हे। ऐसे कर गला ला। अभी उठे संगवारी हो, देखे सो के। पहले बर्थडे विश करे ला आन हमन दे ऊपर। मैं पार हूँ, वीडियो बनावत हूँ। लेना था, अपन अपन आशीर्वाद दे संगवारी हो का। हैप्पी बर्थडे विश करो मोला का। है? बर्थडे विश करो मोला कमेंट में का। बर्थडे विश करो मोला कमेंट में। जय जोहार। तो संगवारी हो, अभी हमन हा ना, चारू के बर्थडे आज 17 नवंबर। अब अभी हमन हा सब झन तैयारी करत हन दे। अउ एती खाना वाना बनत हे, पूड़ी उड़ी बनत हे संगवारी हो। अभी बर्थडे सेलिब्रेशन बहुत ही तैयारी भी करत हे। तो मैं हा अभी अभी वीडियो के शुरुआत करत हूँ। तो आप सब झन के स्वागत हे मोर आज के ब्लॉग वीडियो में। अब एती देखो, हर साल की तरह ए साल भी हमन पूड़ी उड़ी बनात हन रे। अउ हमेशा की तरह करू भी उपलब्ध हे इहाँ। अउ एती मटर अउ पनीर ए दे, अउ बनाना हे संगवारी हो, वहाँ दे अब्बड़ अकन। करू ह फेमस हो गई, मतलब। एकर ड्यूटी हे छोले बना के, छोले अउ आलू। भारत माता की जय। ले जा, कुर्सी ला। अब एती देखो। हाय करो सब झन। त्रिवेणी, आभा अउ गुड्डू, एकर नाम नहीं ले सकंव संगवारी हो, मैं गुड्डू कथंव एला। काबर कि हमर इहाँ भैया के नाम हे एकर सेती। अब एती भात बनत हे। चलो तो आज के ब्लॉग में बने रहो। जय जोहार कर। जय जोहार संगवारी हो। अभी देखो, देखो, बहुत सारा बना। अभी पूरा रन भन हो गए, पूरा सामान यूज होथे ना, ओकर सेती बने, हाँ, बने खरे हो। तो संगवारी हो, ये हरे हमर तरफ से चारू बर गिफ्ट हे ना, ओकर बर्थडे के, मतलब परी वाला ड्रेस हमन खरीदे हन, अउ अभी देवत हन, ओकर बर्थडे में पहनही, अभी बर्थडे मनाबो त मैं पहनही, ऐसे करके। तो ओकर मामा ह देखो देत हे रूम में ले जाके, है ना, हैप्पी बर्थडे कहा। अउ देखो संगवारी, हो गए बर्थडे के टाइम, अब ड्रेस में चारू कैसे लगत हे तेला बताओ, है ना। ओला ओकर दादी दादा मन गिफ्ट दे हे, देखो वो छोड़त नहीं रहिस गिफ्ट मन ला। अउ एती हे ओकर बर्थडे केक। तो संगवारी हो, देखो अभी हमन बर्थडे में अभी हमन पूजा करे हन, ओकर बाद एमन तीनों झन करत हे पूजा। अभी ती सब झन आए हे देखो बर्थडे में, है ना, मोर दोनों भाई अउ एक झन बहिनी जमुना, है ना, जेला त आप मन जानते हो। तेमन पूजा करत हे अभी चारू के, अउ ओकर गिफ्ट विफ्ट दिही भाई। तो चलो जुड़े रहो वीडियो में कंटिन्यू। ये देखो चारू बर गिफ्ट लाए हे, आखिरी में देखबो संगवारी हो का लाए हे चारू बर गिफ्ट ला, है ना। चारू गिफ्ट ला छोड़त नहीं हे, खुश हे एकदम। सबसे ज़्यादा देखो गिफ्ट मन ला छोड़त नहीं रहिस, पैसा मन ला भले छोड़ देत रहिस ह, गिफ्ट मन ला पैकेट में रहिस ना, तो गिफ्ट पेपर में पूरा पैक रहिस, तो वो पकड़त, मतलब छोड़त नहीं रहिस, ओला पकड़त रहिस। तो अब ये हरे सोनम और चाची। सोनम इहाँ चाची, सोनम ला तो आप सब झन जानत हो, ओकर माँ, है ना। सोनम हमरे फैमिली के हरे संगवारी हो त, हमरे सगा हरे, है ना। तो एमन भी आए हे, देखो, सोनम भी ओला गिफ्ट देथे। अउ चाची पैसा धराथे। पूरा लाडली हे चारू ह, पूरा पारा भर के हे ना, तेकर वजह से। ओकर बाद बहुत सारा गिफ्ट आ गे। अउ संगवारी देखो, परी ड्रेस ला हमन दे हन, पहले आप मन ला बता चुके हन ना, तो बहुत ही सुंदर लगत रहिस हे चारू ह ड्रेस में। अउ ये हरे बर्थडे केक, अउ बर्थडे केक ला पिंक कलर होना रहिस संगवारी, पीला होगे, फेर कोई दिक्कत नहीं, अच्छा लगत रहिस हे ना, सब चीज अब हो जाथे कभी कभार। अब ये देखो संगवारी हो, एला तो जानते हो तुमन, ये ह चाचू हरे ये साइड के, लेकिन ओ पार के हरे, इंस्टा स्टार हे ना, संजू बाबा, ऐसे करके देखो ओकर चैनल ला, हवे। अउ ये हमर गाँव के तीर के हरे संगवारी हो, तो आ रहिस हे ना मइके साइड के, तो बर्थडे में मन भी आ रहिस हे ना। अउ संगवारी हो, जो मैं बना रहे हूँ वीडियो हे ना, ऐसे नीचे से ऊपर वाला, मतलब पूरा दिखाए बर, तो ओकर मामा पसंद करत रहिस, तो फिर से बना हे वीडियो ला। देखो, केक में पूरा सान डरिन लइका ला सब झन। ये देखो, बर्थडे के बाद वाला नियम चलत हे ती, सब झन हाथ दे, एती चाची बैठी हे, इधर हाथ दे, किन्ने गोठाती भाई हे, एती भाभी हे, अउ एती चारू बर्थडे के पूरा मिठाई बंटत हे। एती कहीं नहीं मिले रहे। जय जोहार, जय जोहार बोलना रही हे। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। अउ अभी बांटत हे मिठाई। चलो उठा के देखो। हाँ। सुन ना, एक ठन परात ऐसे में धरो ना रे। नहीं है यार, परात। ये पूरा रील्स के एला मैं खा रहा संगवारी हो, ये दे, देखो, देखो, देखो। हाँ। तो ये हरे संगवारी हो, चारू के बर्थडे गिफ्ट हे ना, एला कोन दे हे त मैं नहीं जानों, लेकिन ये शायद, चलो देखथन का हरे हे ना। मैं तो देख रहे हूँ, वीडियो बना हो तो देखे जाहूँ, लेकिन फिर भी आप मन बर सस्पेंस हे ना। चलो जमुना खोलत हे एला, अउ इतना चारू एक्साइटेड हो गे रहिस, देख ना, बार बार पकड़त हे जमुना, ओला गारी देथे, मैं खोलहूँ ओकर बाद देखबे ऐसे करके, तो बार बार पकड़त रहिस हे। अब लइकाच मन शौक रथे संगवारी हो, तेकर सेती खोल दे दी, सब खोल ऐसे करके। तो देखो संगवारी हो, फाइनली खोल डरिस हे ना, चॉकलेट हे में बहुत प्यारा प्यारा, देखो तीन ठन, अउ डिब्बा ह तो एकदम शानदार लगत हे संगवारी हो, बढ़िया हो दे। तो संगवारी हो, ये हरे सोनम के गिफ्ट हे ना, ये देखो सोनम बुआ लिखा हे स्पेशल। देखथन चलो एमे का हे। तो संगवारी हो, ये गिफ्ट ल बहुत टाइम लगे, काबर कि इतना पैकिंग करवा रहिस हे सोनम ह, तभी खोलत हे। चलो देखथन का हे, है ना। शांत रहो जी, इधर। खोलो। गिफ्ट पेपर। चलो। ओ दे तो ऊपर ले निकलत हे। ये देखो, ऐसे पलट तेला। पलट बेटी, ऐसे पलट ना बेटी। अरे दाद रे, पूरा किचन सेट। हाँ, फिल्टर वाटर वाला। अरे, फिल्टर वाटर। खाना बनाबे। अबे, ये चटवा है, एक चाकू। आधी अंडा खोले। हाँ, हाँ रे। अब याद है। चल, अब एक और बारी। सोनम बुआ को thank you. Thank you बुआ। ले ना, ले पानी पिए वाला भात है। ले, पेपर वाला खोल ना भाई, पेपर वाला छोड़। रुक ना। निकालत निकालत फाड़ दिन भाभी कबे, चाची कबे। तो संगवारी हो, ये हरे जमुना मन गिफ्ट दे रहिन ना तीनों झन, वाला हरे, है ना, खोलत हे अभी। चारू एकदम तरमरा गे रहिस हे, देखो बार बार पकड़त हे पॉलीथीन ला, लेकिन फाइनली ये जल्दी खुल गे, ज़्यादा पैकिंग नहीं रहिस हे। तो चलो देखथन ये गिफ्ट में का हे। चल ले चल। खोल ना। डॉक्टर, डॉक्टर है, डॉक्टर। डॉक्टर बन तो हंसते ही आ रहा है ना। Thank you बोल, चल बोल। Thank you बुआ का। हाँ। पूरा ऑपरेशन करबे तोर दादी दादा मन के अब। चीर फाड़ के रख देबे। Thank you मामा और बुआ बोल। मामा से जोर से बोल, जोर से बोल। और मामा। Thank you मामा। Thank you मामा।